नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे टिंडो जान महमद में ख़बर ॾींदा हलूं त रورل सेंटर कोविड-19 जी वैक्सीनेशन सेंटर जो इफ्तिताह साबिक़ चेयरमैन मीर खुदा बख्श टालपुर जिन कयो। इन मौके ते MS डॉक्टर मीर आरिफ टालपुर रورل सेंटर एंड फोकल पर्सन टिंडो जान महमद ऐं डॉक्टर मोहम्मद इलियास तालको फोकल पर्सन ऐं TSV अब्दुल रूफ मेमन पिण मौजूद हुआ। ही सेंटर रورل हेल्थ ते ठाहियो वियो। इफ्तिताह जे मौके ते फोकल पर्सन टिंडो जान महमद डॉक्टर मीर आरिफ चयो त पहिरीं मरहले में अस्पताल जे अमले जी वैक्सीन कई वेंदी, पोइ 60 सालनि खां वधीक हर मर्द तोड़े औरत जी वैक्सीन कई वेंदी। इन खां अलावा जिन रजिस्ट्रेशन थी चुकी आहे उन जी बि कई वेंदी। हिननि वधीक चयो त हर को नंबर 1166 ते पंहिंजो शनाती कार्ड सेंड करे पंहिंजी रजिस्ट्रेशन कराए त जीअं को रजिस्ट्रेशन हूंदी त उन जी वैक्सीन कई वेंदी। रورل सेंटर टिंडो जान महमद खे वैक्सीन फराहम कई वेंदी। कंहिं बि क़िस्म जी मालूमात हासिल करण जे लाइ अस्पताल जे अमले सां राब्तो कनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।